ਸਮਾਂ ਹੈ, ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਤੇਰੀ ਗੱਲ ਦਾ ਜਵਾਬ ਦੇਵਾਂਗੇ। ਕਹਿੰਦੇ ਮਹਾਂਪੁਰਖਾਂ ਨੇ ਕੀ ਕੀਤਾ, ਹੁਣ ਰਾਜਾ ਸੀ ਭੁਪਿੰਦਰ ਸਿੰਘ ਅਤੇ ਰਾਜ ਦਰਬਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕੁਝ ਐਸੇ ਬੰਦੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਰਾਜਿਆਂ ਦੇ ਕੋਲ ਜਿਹੜੇ ਮੂਰਤਾਂ ਬਣਾਉਂਦੇ ਨੇ, ਫੋਟੋਆਂ ਬਣਾਉਂਦੇ ਨੇ, ਮੂਰਤੀਆਂ ਤਿਆਰ ਕਰਦੇ ਨੇ। ਕਹਿੰਦੇ ਮਹਾਂਪੁਰਖਾਂ ਨੇ ਇੱਕ ਮੂਰਤੀਆਂ ਤਿਆਰ ਕਰਨ ਵਾਲੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਆਪਣੇ ਕੋਲ ਬੁਲਾਇਆ, ਪਰਦੇ ਦੇ ਨਾਲ ਬੁਲਾ ਕੇ ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਵੀ ਤੂੰ ਇੰਜ ਕਰਨਾ ਹੈ ਵੀ ਇੱਕ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਬੱਚਾ, ਰਬੜ ਦਾ ਬੱਚਾ ਇੱਕ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਐਸਾ ਤਿਆਰ ਕਰਨਾ ਹੈ ਜਿੱਦਾਂ ਦਾ ਰਾਜਾ ਭੁਪਿੰਦਰ ਸਿੰਘ ਦਾ ਪੁੱਤਰ ਹੈ, ਯਾਦਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜਿੱਦਾਂ ਦਾ ਉਹਦਾ ਪੁੱਤਰ ਹੈ ਨਾ, ਗੋਦੀ ਦੇ ਵਿੱਚ ਖੇਡਦਾ ਛੋਟਾ ਜਿਹਾ, ਕਿਤੇ ਉੱਦਾਂ ਦਾ ਇੱਕ ਬੱਚਾ ਤੂੰ ਤਿਆਰ ਕਰਕੇ ਦੇਣਾ ਹੈ ਸਾਨੂੰ, ਅਤੇ ਪਰਦੇ ਦੇ ਨਾਲ ਸਾਡੇ ਕੋਲ ਉੱਥੇ ਲੈ ਆਵੀਂ ਜਿੱਥੇ ਰਾਜਾ ਭੁਪਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸਾਨੂੰ ਨਮਸਕਾਰ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਆਉਂਦਾ ਹੈ ਮੋਤੀ ਬਾਗ ਦੇ ਵਿੱਚ। ਕਹਿੰਦੇ ਉਹਨੇ ਬੰਦੇ ਨੇ, ਕਾਰੀਗਰ ਨੇ ਕੀ ਕੀਤਾ ਵੀ ਇੱਕ ਬੱਚਾ ਰਬੜ ਦਾ ਤਿਆਰ ਕੀਤਾ, ਬਿਲਕੁਲ ਉੱਦਾਂ ਦਾ ਜਿੱਦਾਂ ਦਾ ਰਾਜੇ ਭੁਪਿੰਦਰ ਸਿੰਘ ਦਾ ਪੁੱਤਰ ਸੀ, ਅਤੇ ਕਹਿੰਦੇ ਉਹਨੇ ਕੱਪੜੇ ਦੇ ਵਿੱਚ ਲਿਆਣ ਕੇ ਲਪੇਟ ਕੇ ਅਤੇ ਉੱਥੇ ਲੈ ਆਇਆ ਮਹਾਂਪੁਰਖਾਂ ਦੇ ਕੋਲ ਬਾਗ ਦੇ ਵਿੱਚ, ਅਤੇ ਮਹਾਂਪੁਰਖ ਬੈਠੇ ਨੇ ਅੰਮ੍ਰਿਤ ਵੇਲੇ, ਤੜਕੇ ਕੋਈ 7-8 ਵਜੇ ਦਾ ਟਾਈਮ, ਅਤੇ ਮਹਾਂਪੁਰਖ ਬੈਠੇ ਨੇ ਅਤੇ ਉਹ ਬੱਚਾ ਜਿਹੜਾ ਰਬੜ ਦਾ ਬਣਾਇਆ ਹੋਇਆ ਸੀ ਉਸ ਕਾਰੀਗਰ ਨੇ ਲਿਆਣ ਕੇ ਜਦੋਂ ਮਹਾਂਪੁਰਖਾਂ ਨੂੰ ਦਿੱਤਾ, ਅਤੇ ਬਾਬਾ ਅਤਰ ਸਿੰਘ ਜੀ ਨੇ ਕੀ ਕੀਤਾ, ਉਸ ਬੱਚੇ ਨੂੰ, ਉਸ ਗੁੱਡੇ ਨੂੰ ਆਪਣੇ ਹੱਥਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਫੜਿਆ ਅਤੇ ਬੜੇ ਲਾਡ ਦੇ ਨਾਲ ਚੁੱਕ ਰਹੇ ਨੇ, ਅਤੇ ਉੱਧਰੋਂ ਰਾਜਾ ਭੁਪਿੰਦਰ ਸਿੰਘ ਆਉਣ ਵਾਲਾ ਨਮਸਕਾਰ ਕਰਨ ਵਾਲਾ। ਜਦੋਂ ਮਹਾਂਪੁਰਖਾਂ ਨੇ ਦੇਖਿਆ ਵੀ ਰਾਜਾ ਆ ਰਿਹਾ ਹੈ ਨਮਸਕਾਰ ਕਰਨ, ਅਤੇ ਕਹਿੰਦੇ ਉਸ ਗੁੱਡੇ ਨੂੰ, ਉਸ ਬੱਚੇ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਰਬੜ ਦਾ ਬਣਾਇਆ ਹੋਇਆ ਸੀ ਉਹਨੂੰ ਲੈ ਕੇ, ਅਤੇ ਮਹਾਂਪੁਰਖ ਖੜ੍ਹੇ ਹੋ ਗਏ ਅਤੇ ਹੱਥਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਚੁੱਕ ਕੇ ਅਤੇ ਹੁਲਾਰੇ ਦੇਣ ਲੱਗੇ, ਝੂਟੇ ਦੇਣ ਲੱਗੇ। ਅਤੇ ਰਾਜੇ ਭੁਪਿੰਦਰ ਸਿੰਘ ਨੇ ਦੇਖਿਆ ਵੀ ਕਹਿੰਦਾ, ਸੋਚਦਾ ਮਨ 'ਚ, ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਇਹ ਤਾਂ ਮਹਾਂਪੁਰਖ ਬੱਚੇ ਨੂੰ ਲਾਗੇ ਨਹੀਂ ਆਉਣ ਦਿੰਦੇ ਆਪਣੇ, ਅਤੇ ਮੇਰਾ ਪੁੱਤਰ ਕਿੱਡੇ ਭਾਗਾਂ ਵਾਲਾ, ਉਹਨੂੰ ਥੋੜ੍ਹੀ ਪਤਾ ਵੀ ਇਹ ਰਬੜ ਦਾ ਬਣਾਇਆ, ਉਹ ਤਾਂ ਸਮਝਦਾ ਕਰੇ ਮੇਰਾ ਪੁੱਤਰ ਯਾਦਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਮਹਾਂਪੁਰਖਾਂ ਨੇ ਚੁੱਕਿਆ ਹੈ। ਕਹਿੰਦਾ ਮੇਰਾ ਪੁੱਤਰ ਕਿੱਡੇ ਕਰਮਾਂ ਵਾਲਾ, ਕਿੱਡੇ ਉੱਚੇ ਭਾਗਾਂ ਵਾਲਾ, ਜਿਹਨੂੰ ਮਹਾਂਪੁਰਖਾਂ ਨੇ ਆਪਣੀ ਗੋਦ ਦੇ ਵਿੱਚ ਚੁੱਕਿਆ ਹੈ, ਆਪਣੇ ਹੱਥਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਚੁੱਕ ਕੇ ਲਾਡ ਕਰ ਰਹੇ ਨੇ, ਪਿਆਰ ਦੇ ਰਹੇ ਨੇ। ਅਤੇ ਕਹਿੰਦੇ ਜਦੋਂ ਮਹਾਂਪੁਰਖਾਂ ਦੇ ਕੋਲ ਰਾਜਾ ਭੁਪਿੰਦਰ ਸਿੰਘ ਲਾਗੇ ਆਉਣ ਲੱਗਾ ਨਾ, ਅਤੇ ਜੇ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਦੂਰ ਹੈ, ਅਤੇ ਮਹਾਂਪੁਰਖਾਂ ਨੇ ਉਸ ਬੱਚੇ ਨੂੰ ਚੁੱਕ ਕੇ ਅਤੇ ਲਾਗੇ ਤਲਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਸੁੱਟ ਦਿੱਤਾ, ਭਵਾ ਕੇ ਮਾਰਿਆ। ਜਦੋਂ ਇਹ ਦੇਖਿਆ ਨਾ ਰਾਜੇ ਭੁਪਿੰਦਰ ਸਿੰਘ ਨੇ, ਤਾਂ ਇੱਕਦਮ ਉਹਦੇ ਤਰਾਹ ਨਿਕਲ ਗਏ, ਡਰ ਗਿਆ, ਕਿਸੇ ਦੀ ਪਰਵਾਹ ਨਹੀਂ ਕੀਤੀ, ਆਪਣੇ ਕੱਪੜਿਆਂ ਦੀ ਪਰਵਾਹ ਨਹੀਂ ਕੀਤੀ, ਕਿਸੇ ਵੱਲ ਦੇਖਿਆ ਨਹੀਂ, ਕਿਸੇ ਨੂੰ ਬੁਲਾਇਆ ਨਹੀਂ, ਇੱਕਦਮ ਉਸ ਬੱਚੇ ਦੇ ਪਿੱਛੇ ਤਲਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਛਾਲ ਮਾਰ ਦਿੱਤੀ। ਜਦੋਂ ਛਾਲ ਮਾਰੀ ਉਹਨੇ ਰਾਜੇ ਭੁਪਿੰਦਰ ਸਿੰਘ ਨੇ ਤੇ ਦੇਖਿਆ ਤੇ ਉਹ ਤੇ ਗੁੱਡਾ ਸੀ, ਉਹ ਤੇ ਰਬੜ ਦਾ ਬਣਾਇਆ ਹੋਇਆ ਖਡਾਉਣਾ ਸੀ, ਤੇ ਉਸ ਬੱਚੇ ਨੂੰ ਰਬੜ ਦੇ ਖਡਾਉਣੇ ਨੂੰ ਪਕੜ ਕੇ ਕਹਿੰਦਾ ਮਹਾਂਪੁਰਖੋ ਇਹ ਕੀ ਕੌਤਕ, ਇਹ ਕੀ ਖੇਡ ਰਚਾਈ। ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਖੇਡ ਤੇ ਜਿਹੜੀ ਹੋ ਗਈ, ਆ ਜਾ, ਤੂੰ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ ਗੁਰਬਾਣੀ ਤੇ ਸ਼ੰਕਾ ਕੀਤਾ ਸੀ ਨਾ ਕਿ ਪਰਮਾਤਮਾ ਆਪਣੇ ਸੇਵਕਾਂ ਦੇ, ਆਪਣੇ ਭਗਤਾਂ ਦੇ ਕਾਰਜ ਕਰਨ ਆਪ ਕਿਉਂ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਕਹਿੰਦੇ ਦੇਖ, ਤੇਰੇ ਮਨ ਦੇ ਵਿੱਚ ਸੀ ਕਿ ਇਹ ਮੇਰਾ ਬੱਚਾ ਯਾਦਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਕਿਤੇ ਡੁੱਬ ਨਾ ਜਾਵੇ, ਅਤੇ ਕਹਿੰਦੇ ਜਦੋਂ ਤੇਰੇ ਆਪਣੇ ਪੁੱਤਰ ਨੂੰ ਤੂੰ ਆਪਣੇ ਨੂੰ ਡੁੱਬਦਿਆਂ ਦੇਖਿਆ ਤੇ ਤੂੰ ਆਪਣੇ ਕੱਪੜਿਆਂ ਦੀ ਪਰਵਾਹ ਕੀਤੀ? ਕਹਿੰਦਾ ਨਹੀਂ ਜੀ। ਕਹਿੰਦੇ ਤੂੰ ਕਿਸੇ ਨੂੰ ਬੁਲਾਇਆ? ਦੇਖ ਤੇਰੇ ਨਾਲ ਕਿੰਨੇ ਬਾਡੀਗਾਰਡ ਸਨ, ਤੇਰੇ ਅਹਿਲਕਾਰ ਸਨ, ਤੇਰੇ ਲਾਗੇ ਕਿੰਨੇ ਨੰਕਰ ਚਾਕਰ ਸਨ, ਕਿਸੇ ਨੂੰ ਤੂੰ ਆਵਾਜ਼ ਦਿੱਤੀ? ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਹੌਂਸਲਾ ਹੀ ਨਹੀਂ ਪਿਆ, ਮੈਂ ਡਰ ਹੀ ਇੰਨਾ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਮੇਰਾ ਪੁੱਤਰ ਡੁੱਬ ਚੱਲਿਆ। ਅਤੇ ਮਹਾਂਪੁਰਖ ਕਹਿੰਦੇ ਬਸ ਫਿਰ, ਜਿਹੜੇ ਰੱਬ ਦੇ ਪਿਆਰੇ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਜਿਹੜੇ ਭਗਤ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਜਿਹੜੇ ਜਨ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉਹਦੇ, ਉਹ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਆਪਣੇ ਭਗਤਾਂ ਨੂੰ ਆਪਣੇ ਪੁੱਤਰਾਂ ਵਾਂਗ ਪਿਆਰ ਕਰਦਾ ਹੈ। ਜਿੱਦਾਂ ਤੇਰੇ ਕੋਲੋਂ ਆਪਣੇ ਪੁੱਤਰ ਨੂੰ ਡੁੱਬਦਿਆਂ ਦੇਖਿਆ ਨਹੀਂ ਨਾ ਗਿਆ, ਪਰਮਾਤਮਾ ਕਿਤੇ ਉਸਦੇ ਭਗਤਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਕੋਈ ਭੀੜ ਬਣ ਜਾਵੇ, ਕੋਈ ਔਕੜ ਆ ਜਾਵੇ, ਅਤੇ ਉਹ ਆਪਣੇ ਭਗਤਾਂ ਦੀ ਲਾਜ ਰੱਖਣ ਵਾਸਤੇ ਆਪ ਟੁੱਟ ਕੇ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਅਤੇ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਇਹ ਪਾਵਨ ਸ਼ਬਦ ਆਪ ਜੀ ਸਰਵਣ ਕਰ ਰਹੇ ਸੀ ਨਾ, ਔਖੀ ਘੜੀ ਨਾ ਦੇਖਣ ਦੇਈ ਆਪਣਾ ਬਿਰਧ ਸੰਭਾਲੇ। ਮਾਲਕ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਹੱਥ ਦੇ ਰਾਖੇ ਆਪਣੇ ਕੋ ਸਾਸ ਸਾਸ ਪ੍ਰਤਪਾਲੇ। ਅਤੇ ਸਤਿਗੁਰਾਂ ਨੇ ਇਹ ਪਾਵਨ ਬਚਨ ਲਿਖਿਆ ਹੀ ਨਹੀਂ, ਪ੍ਰੈਕਟੀਕਲ ਕਰਕੇ ਦਿਖਾਇਆ।
धन गुरु अर्जन देव जी महाराज जे ये पावन बचन दर्द करते ने ना औखी घड़ी ना देखण दे अपना बिरध संभाले ते अपने बिरध दी राज रख के प्रैक्टिकल करके दिखाई। इतिहास नूं पढ़िए धन गुरु अर्जन देव जी महाराज जी का पावन इतिहास चलता पिया है। जड़िया संगतां रोजाना आप जी आउंदे हो ना शामां दे संध्या दे दीवान दे विच सरवण करदे हो सूरज प्रकाश दे विच धन गुरु अर्जन देव जी महाराज जी का इतिहास चलता पिया है। तो पिशावर की धरती से धन गुरु अर्जन देव जी महाराज जी का सिख रहिंदा है भाई कटारू दुकान करता है करियाने की। तो छोटी जी दुकान तो मालिक ने कृपा की है यदा कारोबार बड़ा वधिया चल पाया। जो कारोबार सोहना चलिया भाई कटारू का गुरु घर का पूरा सिख है धन गुरु अर्जन देव जी महाराज जी के चरणों का भौरा है। गुरु नानक की सिखी नूं प्यार करन वाला ते सतगुरां दे चरणां ते भरोसा रखण वाला सिख है भाई कटारू। ते सतगुरां दी कृपा दे नाल भाई कटारू दा कामकार बड़ा सोहना चल पिया। ते जिहड़े लागलियां दुकानां वाले सन उह कहिंदे इहनूं कित्थों माया वज गई, इह ते गरीब जिहा सी, इहदा कामकार किद्दां चल पिया। ते हुण जिहड़े लागलियां दुकानां वाले ईरखा करदे भाई कटारू दे नाल कहिंदे किसे ना किसे तरीके नाल इहदा काम डिग्गीए, किसे ना किसे तरीके दे नाल इहदी दुकान नूं फेल करिए, क्योंकि जिहड़ा सच दे राह ते चलिया ना इस संसार दे विच जिहने सच दा पल्ला फड़िया मालक धन गुरु ग्रंथ साहिब जी महाराज कहिंदे उहदी विरोधता दुनिया ने कीती। भाई कटारू सच दे राह ते चलदा है, धन गुरु नानक देव जी दे चरणां दा सेवक है ते लागलियां कोलों जटिया नहीं जांदा कि इहदा काम कार क्यों चल पिया, ईरखा करदे ने। ते धन गुरु ग्रंथ साहिब जी महाराज कहिंदे कलयुग दे लक्षण ने जिहड़ा सच दे राह ते इस कलयुग दे समें दे विच चलेगा ना उहदी विरोधता होवेगी। मालक जी कहिंदे जे को सत करे सो छीजे, ये कलयुग के लक्षण ने। जिहड़ा सच दे राह ते चलेगा ना उहदे कोलों सच खोया जाएगा। धन गुरु नानक देव जी महाराज जी ने इस संसार के लोगों नूं सच ते चलाउण दा यतन किया। आप सतगुरु जी सच दे राह ते चले ते देख लो की बनिया। फिर मालिक जी कहिंदे ना आप ही कोई आखे भूत ना को कहे बेताला, कोई आखे आदमी नानक बेचारा। सच दे राह ते चलण वालियां नूं की क्या भला, कहिंदे इत्थे भूत ना है, इत्थे बेताला है। ते कई पता की कहिंदे, कहिंदे ये भी बंदिया वर्गा बंदा ही है नानक, ये भी साडे वर्गा बंदा ही है, इहदे च ते साडे च की फर्क। पर इन्हां चम दियां अखां दे नाल पछाण नहीं हुंदी। महापुरख अजकल भी अज दे समें च भी साधु बड़े ने दुनिया ते, ते भेखी भी बड़े ने, इस गल दे विच भी कोई शंका नहीं। परंतु किद्दां पछाण होवे कि ये साधु है? साधुआं दे किते सिंग लगे हुंदे नहीं, उह देखण नूं साडे वर्गे बंदे ही ने। परंतु धन गुरु अर्जन देव जी महाराज कहिंदे साधु की एक पछाण है, मन साचा मुख साचा सोए, अवर ना पेखे एक बिन कोए। कहिंदे उह आप उहदे जीवन दे विच सच है, उह मूँह तो सच बोलता है ते इहदे नाल जुड़िया है। कहिंदे इह लक्षण ने साधु दे। ते धन गुरु ग्रंथ साहिब जी महाराज कहिंदे देखो सत करे सो छीजे, इस कलयुग दे विच जिहड़ा बंदा सत दे राह ते चलेगा ना उहदी विरोधता होवेगी। धन गुरु अर्जन देव जी महाराज जी ने कितने झूठ बोलिया सी, सतगुरां नूं तत्तियां लोहां ते बिठा दिता। धन गुरु तेग बहादुर जी महाराज जी ने कितने झूठ दा साथ दिता सी, नहीं, सतगुरां ने सत दे नाल मोढा लाया सी, सत दी नाल चले सन धन गुरु तेग बहादुर जी महाराज। ते सच ते पहरा देण दा करके दिल्ली दे चांदनी चौंक दे विच शहीद कर दिता गया। धन गुरु गोबिंद सिंह जी महाराज जी ने 14 जंगा लड़ियां, आनंदपुर साहब छड्डना पै गया, माछीवाड़े के जंगलों के नंगे पैरी तुरना पै गया। सतगुरां ने कितने झूठ बोलिया सी, सच दा साथ दिता सी। ते धन गुरु ग्रंथ साहिब जी महाराज कहिंदे देखो सत करे सो सीजै,
तप कर तप ना होए, जिहड़ा बंदा तप करूगा बंदगी करूगा परमात्मा की जात दे विच जुड़ के बैठेगा ना, उन्हूं कलयुग नाम नहीं जपण देवेगा, उन्हूं तप नहीं करण देवेगा। कहिंदे इह लक्षण ने, जे को सत करे सो छीजे, तप कर तप ना होई। ते तीजा लक्षण दसदे ने, कहिंदे जे को नाउ लए बदनावी, बदनावी तो भाव बदनामी। जे को परमात्मा का नाम कोई विचारा लैंदा है ना, सवेरे शाम बैठता है तो कहिंदे देख किड्डे पखंड करता है, लोगों नूं विखाउंदा है। कहिंदे जे को नाउ लए बदनामी, जे को परमात्मा का नाम इस कलयुग दे विच जपदा है तो लोग उहदी बदनामी करते हैं, भाई कटारू जी करते हैं। देख लो मालिक जी कहते, जे को नाउ लए बदनामी, कल के लक्षण यही के कलयुग के लक्षण ने, जाने ने जाके ते चोरी नकली वटे रखा है, घट वेट वाले वटे जिहड़े को भाई कटारू की दुकान से रख आए चोरी, ते जिहड़े असली सन को चुक लिया ते आके ते रिपोर्ट कर दिती थाने, पुलिस नूं रिपोर्ट कर दिती कि भाई कटारू ते घट तोलदा जी, इहदी चैकिंग की जाए। तिंदे पिछौर की धरती से भाई कटारू की दुकान से पुलिस वाले आ गए ने चैकिंग कर, कहिंदे भी भाई कटारू तू घट तोड़दा है, ते उह ते घट तोड़दा ही नहीं सी, वह तो सतगुरां के चरणों का सिख सी, सतगुरां ते भरोसा रखण वाला सी, गुरु का प्यारा सिख सी, वह तो घट तोड़दा ही नहीं, झूठ बोलण वाला ही नहीं सी। वह कहिंदा जी मैं तो घट तोड़दा ही नहीं, कहिंदे भी अपने वड्डे चैक करा, तेरी रिपोर्ट मिली है कि तू घट तोड़दा है, तेरे वट्टियां दी चैकिंग होगी। तो कहिंदे हुण जिहड़ा बंदा चोर होवे उहनूं ते पाला हुंदा है, ते जिहड़ा चोर है ही नहीं, जिन्हें कोई गुनाह किया ही नहीं, वह कहता भी करो चैकिंग, कोई गल नहीं।